की। झुंझार दीदो जी महाराज री जय रो रणुकार तो थोड़ो जोरदार लगो। हथाई तो पछे हारे करणी जे। बोले झुंझार दीदो जी महाराज की। भगत बीज पलटे नहीं, जे जुग जाए अनंत। ऊंच नीच कर अवतर रहे, वो रहे संत रो संत। गुरु गर्वो जी महाराज जैसलमेर भाटी सरदारों रो राज हो, तो गुरु गर्वाजी महाराज जैसलमेर नगर में गया। उण टेम मन में विचार करियो रे, आपां नगरी रो राजा है, इणने जांचण वास्ते तो जावों। गुरु गर्वाजी महाराज डागंबर बेस पैर, हाथ में कमंडल ले और बगल में झोली ले, एक हाथ में चींपट लियोड़ो और गुरु महाराज रे कोना में कमंडल पहरियोड़ा और नगर जैसलमेर जिक टेम में राजा मेहर भाटी राज करिया करतो, उण टेम गुरु महाराज राजा मेहर भाटी ने जांचण वास्ते जावे, तो इने राजा मेहर भाटी हो वो कई के दिल्ली रो बादशाह हो अलाउद्दीन, मोरी कैद में हो। अलाउद्दीन री कैद में हो। जिक टेम गुरु महाराज राजा रे दरबार में जावे और जा और कामदारों ने कहे, भाई, थारी ई नगरी रे राजा रो कई नाम है? बोले, महाराज, हमाचार नी पूछो तो ठीक रही। बोले, क्यों भाई? बोले, म्हारा राजा जी तो घणी होतरा है, पण हमें अठे कोनी। तो वे टेम में कोटवाल गुरु महाराज पूछे रे, कई बात हुई, बताओ तो खरी। बोले, महाराज, म्हारो राजा है दिल्ली रे बादशाह री कैद में, और आप साधु सन्यासी हो, माळा फेरण आळा हो, आप तो अंतर्यामी हो और धूणो तापण आळा साधु हो, तो आप तो दृष्टि लगार भी ध्यान कर सको। अगर मैं झूठ बोलूं तो आप दृष्टि लगाओ। बोले, रे रावळे में कोई तो हैला? बोले, रावळे में एक राणी सा है और एक राजा मेहर भाटी री लड़की है और कोई नहीं। बोले, बस? बोले, हाओ। तो जा, थारी राजा री राणी है, उणने जार के भाई एक संत आयो है, उणने भिक्षा करा। तो कामदार जा और राणी ने कह्यो, राणी, एक अपरे दरबार में एक संत आयो है और वो भिक्षा मांगे। तो जिक टेम में राणी महलों नीचा उतर और केवण लागा और कई देखो गुरु महाराज रे सामी जावे। ओ धिन धिन है बलिहारी म्हारा देव सतगुरु ने। ओ धिन धिन है बलिहारी म्हारा देव सतगुरु ने। अरे आछा रे भाग म्हारा जागिया, कोई आछोड़ा भाग म्हारा जागिया। घणे दिनां सूं म्हारे आया थे आंगणी में। ओ, घणे दिनां सूं गुरु आया म्हारे आंगणे। अरे आया थे तो म्हारे घर ने मोकळा, हिवड़े होया रे हिलोळ जी। अरे राजा बिना सूनो रावळो, अरे राजा बिना सूनो रावळो, अरे कांई मैं केऊं जी, राजा बिना सूनो रावळो, कांई केऊं बातां जी। अरे मन री बात, अरे मन री मायने, अरे मन री है बात मन रे मायने। बाबाजी महाराज की, महाराज की। अब राणी महल ऊं नीचे उतर और के, धन बलियारी सतगुरु देव ने, आया थे म्हारे आंगणे। संतां री सामने जा राणी ऊभी रही और संतां रा दर्शन करिया। जी टेम राणी मन में विचार करियो, साधु बड़ो तपस्वी है, क्योंकि लीलाड़ी चमके, और जो लीलाड़ी चमके बे महात्मा पूग्योड़ा पुरुष होया करे। इण वास्ते आपां रो दुखों रो निवारण करे कोई साधु कर सके। बेटा दे तो कोई धूणे रा धणी दे सके, हरेक रो बस रो होदो थोड़ी जे। काळजे काढ़ियोड़ो साधु हुए, बो ही कोई दुख रो निवारण कर सके और दूजो केरी बस रो होदो नहीं। तो गुरु गरवाजी महाराज रे आगे जा राणी केवण लागी, हे महाराज, भला थे पधार्या सतगुरु म्हारे आंगणे। आज म्हारा भाग प्रबला है, आछा जाग्या जिण टेम महाराज आपरा दर्शन होया। बोले राणी, थारो राजा कठे? बोले, कांई केऊं थाने बात गुरु म्हारा, अरे राजा बिना सूनो है म्हारो रावळो। राजा मेहर बाटी दिल्ली कैद रे मांयने और आडा ताळा जड़ियोड़ा महाराज, राजा रे आवणे री मन में रही और ओ राजा बिने रावळो हूनो पड़ियो। गुरु महाराज के, तू चिंता मत कर, और थारे मांयने कांई दुख पड़ियो, थारे राजा ने मैं अठे लार बताऊं। तो बा राणी केवण लागी, महाराज लावो जकी चोखी बात है, पण म्हारे एक ही लड़की है, और एक ही लड़की जिके रे शरीर पूरे में कोढ़ होयोड़ो, एड़ो कोढ़ होयोड़ो है कि बीरे खन्ने कोई जा नी सके, ये तो शरीर बदबू मारे। तो गुरु महाराज केवण लाग्या, बेटा तू चिंता मत कर। तो बा राणी केवण लागी, एक कंवारी कन्या ओ गुरुवर तन में रे कोढ़ जी। ओ कंवारी कन्या ओ राजा, अरे कोई तन में कोढ़ जी। अरे कांई कांई केऊं गुरु थाने बातड़ी मैं तो, कांई कांई केऊं थाने बातड़ी। शंकर री देऊंला भभूति है, देवरे शंकर री देऊंला भभूति है, किमिया रो करसूं कोढ़ त्यार जी। बोले सतगुरु गरवो गरवा जी महाराज की, आज की। बोले गरसी जी महाराज की, आज की, आज की। थारो कोई जेरो नेम झाल्योड़ो लागे मने बहम आवे। और गांव री मर्यादा है तो आज खातर तोड़िया मती ना भाईड़ा। और कोई मर्यादा नी है जण पछे जे में क्यों लारे रो? क्योंकि गांव रे में कोई महाराज आयड़ा और भागवत री कथा करता। और उण टेम में कई महाराज कह्यो, भाई आज हमें भागवत संपूर्ण होवे और कोई नेम झालो तो आज झालो, क्यों सत्संग गंगा गोमती है और इमें नेम झालो जको थाने के दिन छूटे कोन छोड़ियो ही। अच्छा। जिण टेम में कई जणा के महाराज आज हूँ जलेबी खाणी छोड़ दे। कई के भाई 150 रुपये किलो लाईजे न कोई खाईजे। कई जणा के महाराज जलेबी छोड़ दे कोई बात नहीं, मैं केळो खाणो छोड़ दे। कई म्हारा भाई आळसू आज के महाराज हमें जी होती तो गंगा जी को जावन के मरिया पर टिंगर घाल दे मीडा। एक भाई आगे आगे बैठो, बी के महाराज एक नेमड़ो म्हारे झाल ने जचियोड़ी है जो म्हारे अमूंद री खासे दिन री। कांई भाई? के महाराज मजूरी कणी लागे रे कणी लागे कोनी, पण घरे लुगावड़ केवड़ तळतळियो घणो म्हारे तो। के कों रो? के रोजीन बॉक्सिंग बाजी चाले जण एक नेमड़ो म्हारी आ जचोड़ी झाल लूं। के कांई? के थे कहता हो तो दिन घोणी दो थापो ठोकणी करूं जो कदाच हुदर जेवत। महाराज कह रे गेला घर में लड़ाई करां, बामणा ने ठोकाई तू घर में गला। एड़ा नेम मैं तो झलावां कोनी। बो के महाराज, थे झलाओ चाहे ना झलाओ, बंधो तो झाली। संकल्प कर परो आ गयो भाई। दिन उगता ही दो लातों री ठोके, दिन बधता दो मुकियों री ठोके। लुगाई विचार करी रे मोजो काई ठा कठे जार हीखरायो एड़ा नेम। पण एक दिन करड़ी रही, दूसरे दिन भळे करड़ी रही, तीसरे दिन पाड़ोसण कने गी परी। के बाई, काई ठा कठे हबा पड़ियो जो रोजीने ठोके मने। पाड़ोसण के बाई, तू यां पर एक नेम झाल ले। हेले रे हाजर ऊभी रह्या कर। घर में बड़ता ही लोटो लेर हामी हुई जाया कर, सेवा रे मांयने 24 घंटा खड़ी रहे। देखो नी वो कणे ठोके। बा के बात तो हाची है। हमें नेम झालियो लुगाई हाचो। भाई कमठाणे हूँ घरे आयो, लुगाई खड़कता ही लोटो लेर हामी गी परी, लो पति देव पाणी पियो। भाईड़े ने बेटो बे भाई बेटो आज आपणो नेम खंडित होई। क्योंकि ओळो भी ने ठोक सको कोनी। पाणी पीर ऊभो रे, छोरी ने के, छोरी फुर्ती कर, थारो बाप आ गयो, चा ला कड़क मीठी। चपदनी चा पकड़ाई, के लो चा पी लो सा। चा पीन बैठो रह्यो, उण के हालो रोटी पुरसोड़ी पड़ी थाळी आपरे वास्ते। नी जण तो पापड़ी और हाक एक हीज करती, पण वी दिन दाल फ्राई न्यारी, मटर फ्राई न्यारी, कढ़ी लो, खीचड़ो लो, न्यारे न्यारे चार पांच रंधीण बणाया बेटी। आ पंखी ले परी, वा घाले पण बैरी रे कंठों कवो ढळे नी, क्यों वो नेम खंडित होतो दीसे। जीम जून बैठो, हाँ लुगाई के बाखळ में बिछाणो करियो जार हू जियो हमें। अंधारी रात तारा पळपळाट करे, ऊपर ने जोर के, हे सांवरिया, एक नेम झालियो भागवत में, बो ई आज खंडित हो गयो म्हारो तो। ऊपर ने जोयो और तारा पळपळाट करे, तारों बीचे एक धोळी धोळी डोंडी देखी। अरे हेलो करियो, हुणे धारोंडी री माँ, हुणे धारोंडी। का बापड़ी नेड़ी आई, बोले पतिदेव बोलो, कांई काम पड़ गयो? बोले मने बता, ई तारों बीचे धोळी धोळी डोंडी कोण री वे? जे मने तो बतावे तो गांडा दिनों के किती ठोके हम दिन बदियो। पण लुगाई के पति देव थे भोळा घणा। ए पहला कंवारा कंवारा जाता नी जके नमक रा कट्टा ढोए। मारी आम रोड बणियोड़ी ठेठ ताई। का बैठो और तीन लातों री देली, दो मुकियों री देली। लुगाई के रे मारो कसूर कांई, कसूर कीकर कोनी। ई डोंडी रे हेठो बिछाणो करियो, कोई बोंड रे हाथों कट्टो ही छोड़ दिया। माथे पड़ता ही मरो कि नी मरो। देखो एड़ो करड़ो अपारो नियम झालणो कोनी। झुंजार जी नाम री रात जागे तो जय जय और रणुकार लागणो चाहिए। बोले झुंजार घरसी जी महाराज की, आज की, आज की। अबे गुरु गरबा जी महाराज महल में होळे होळे पगलिया धरे और संतां रे वास्ते 33 प्रकार रा भोजन बणावे। गुरु महाराज के नहीं भाई, म्हे तो लप आटो लेवण वाळा हां, ए 33 प्रकार रा भोजन कदी छोड़िया। और तू मने बता थारी कन्या रे तकलीफ कांई? तो राणी जार महल में बतावे, बा कन्या सूती कंवारी और तन में छायो कोढ़। कंवारी कन्या रे शरीर पूरे में कोढ़ लागोड़ो और शरीर इसी प्रकार गलियोड़ो ज्यों गलियोड़ो कोंदो पड़ियो रह्या करे बासे, ज्यों उण कन्या रे वो शरीर में कोढ़ बासे, कोई नेड़ो नी जावे। और पाणी बीने चमच ऊं पावे। और गुरु गरबाजी महाराज जावतां ही कोमल री, ऊन री कोमल ओढ़ाईड़ी आगी करी, बोले, बेटा थारे कांई तकलीफ है? तो बा जीभ हूं बोलीजे नी और केवे महाराज, तो संत भली विचारिया करे, संत हुवे वो भली विचारे। संत हुवे जके भली विचारिया करे और संतां बिने भली विचारण वाळो कोई नहीं। तो जिण टेम में गुरु गरबो जी महाराज बा कोमल ओढ़ाईड़ी दूर कर और झोळी में भभूति काढ़े और भभूति काढ़ और बी कन्या रे भभूति लगावे रे कांई देखो शरीर रो कोढ़ एकदम तैयार करे और केवे, अरे पांव पलक में, अरे कोढ़ गुरुजी मेटियो, ओ पांव रे पलक में, पांव पलक में सतगुरु कोढ़ मिटायो। ए दिन बलिहारी गुरु आपने, दिन बलिहारी गुरुजी आपने। म्हारे आंगणे, एक कृपा और करो गुरु म्हारा ओ। अरे एक कृपा रे भळे करो गुरु म्हारा ओ। राजा बिन सूनो लागे रावळो, ओ तो राजा बिन सूनो लागे रावळो। आए मेहर भाटी ने बेगो कैद छोड़ाईजो। अरे मेहर भाटी ने बेगो कैद छोड़ाईजो। ये राणी ऊभी करे बीनती बीरा, राणी रे ऊभी करे बीनती। बोले गुरु गरबाजी महाराज की। देखो आपां आसिंदा को आनी बोलो। म्हारो ही ठेठू गांव सिंजगुरु जे। उधर जार बसिया कांई हुए, क्योंकि म्हारे परिवार साळक महाराज जी, म्हारो परिवार ठेठू सिंजगुरु रो जे। आपां गांव गांव रा भेळा होर दादाजी ने याद करां ने बेगो होणी जाणो मने। बोले गुरु देवदास जी महाराज की। अबे केवण लाग्या गुरु महाराज ने, एक पलक में तैयार कीनी हो गुरु महाराज, शरीर में कोढ़ होयोड़ो और गुरु गरबाजी महाराज कृपा करी, भभूति री चिमटी नाखी, उणी टेम शरीर माथों कोढ़ एकदम काया कंचन कर दी। और राणी उवे टेम में गुरु महाराज रा पग पकड़ लिया, बोले, हे गुरु महाराज, एक कृपा और करो दयालु म्हारा, राजा बिने सूनो लागे म्हारो रावळो, हे गुरु महाराज, एक कृपा और कर दो। गुरु महाराज कहे, बोल भाई, कांई चिंता है, मन में कांई घबरावट है थारे, बता तो खरी। राणी केवण लागी, महाराज, राजा बैठो कैद में, सूनो लागे रावळो। जको राजा है, वो दिल्ली कैद में बैठो और राजा बिने सूनो लागे रावळो। और कंवारी कन्या, 18 साल री उम्र री कन्या है, और इण कन्या रो ब्याव भी करणो पड़ी महाराज। इण वास्ते आप ऐसी दया करो, म्हारे राजा ने कैद छोड़ा और ले आओ। तो गुरु महाराज कहे, बेटा, थारे कोई लड़की रे वास्ते लड़को देखियोड़ो है कांई पहला रो? बोले, महाराज, अब इने जीवत दान देवण वाला थे ही हो, इरो वर भी आप ही देखो। गुरु महाराज कहे, भाई, थूं तो आगे हूं आगे मने बधावे। पहला कोढ़ तैयार करी, हमें इरो ब्याव भळे म्हारे कनूं कराई। पछे तूं के राजा ने लाज, मैं तो थारो खोटी पुकाड़ नी जाऊं। आटो लप घालियो नी र काम भुळा दिया 15 एक। बेटी रे बाप, म्हाने भी संत माळा फेरण वाळा हो। बोले महाराज, केणो किने वो सुणे। और आप तो दयालु हो, दया विचारो, संत वे जके भली विचारे। और संत नारगी टाळ दे, संत 84 टाळ दे, संतां री कृपा हुवे तो स्वर्ग रो मार्ग बता दे। हे गुरु महाराज, एड़ा पारस आप म्हारे रावळे आया और फेर मैं आपने छोड़ दूं तो बापजी म्हारो निवारण ई धरती माथे कोई कर नी सके। तो गुरु महाराज कहो, बेटा, तू चिंता मत कर। बोले, महाराज, पहला तो आप बताओ, आप हो कुण? बोले, बेटा, बेटी ने तैयार कर दी। मैं तो रमता जोगी राम, मुझे क्या दुनिया से काम। मैं तो रमता रावळिया हां। बोले, महाराज, सही बताओ। तो छत्री वंश रे मांयनूं कुंभावत जात निकळियोड़ी है। छत्री वंश में जिण टेम गुरु गरबाजी महाराज छत्रियां ने ले परा रवाना होया, उण टेम में कह्यो, भाई, आपां री जाति कांई बणावां? बोले, भाई, आपां सुगन बणावां और जको भी आपां ने सामो मिली, बी अनुसार ही आपां री जाति रो नाम ठहरावां। तो गुरु गरबाजी महाराज छत्री वंश में निकळिया, जिण टेम एक कंवारी कन्या कुंभ घड़ो ले परी आवती सामी, माथे ऊपर कुंभ देखो और कुंभावत जात बणाई। तो लोग कही, हमें कुंभावत में के मैं प्रजापत हूं, प्रजापत थारी जाति में कोनी, थे कुंभावत हो। क्यों गुरु महाराज री खुद री बणाई जात है। और छत्री वंश में निकळी कोई भाटी, कई राठौड़। तो गुरु गरबाजी महाराज राणी ने बात समझाई, बोले, भाई, मैं अठे डेरा दिया है, तो तू म्हारो कांई भलो करा सके? बोले, महाराज, आप मुंडे बोलो, इता बीघा जमीन दरा सकूं, आपरी नगरी न्यारी बचा सकूं, और तो कांई कर सकूं। बोले, नहीं, साची बता। बोले, महाराज, आप तो दयालु हो, आपने कांई बताऊं। तो गुरु महाराज कांई भली विचारे और इने लड़की रो ब्याव मांडे। और जिण टेम कन्या रो ब्याव मांडे, उण टेम बोले, पिता बिना सेवरा कुण दे, हे गुरु महाराज दया विचारो, राजा ने म्हारी लड़की रे ब्याव में हाजिर करो। तो जिण टेम गुरु गुरवोजी महाराज कांई देखो केवे, अरे तड़के ताला टूटिया ने भड़के खुलिया द्वार रे, तड़के ताला टूटिया ने भड़के खुलिया द्वार रे, मेहर भाटी रो कैद छोड़ावियो भाई, मेहर भाटी रो कैद छोड़ावियो। आए गुरुजी रा ए पांव राजा पकड़िया, आए गुरुजी रा राजा पांव पकड़िया। अरे माळा रे परताप म्हाने लाविया, माळा परताप म्हाने लाविया, माळा रे परताप सूं म्हे आविया। लारे म्हारे 12 गुरु घोड़ा चढ़ी रे, अरे लारे म्हारे 12 आवे गुरुजी म्हारा ओ, अब ना जीवतो म्हाने छोड़सी कोई, अब ना जीवतो म्हाने छोड़सी। साधु पीरा आया म्हारे रावळे। ओ रमता साधु आया एक आंगणे। ये राजा दा चरणे आया आपरे। बोले गुरु गरबाजी महाराज की। केवे, तड़के ताला टूटिया, भड़के खुलिया द्वार। गुरु महाराज ऐसी कृपा करी के मेहर भाटी रा तड़के ताला टूटिया और पगों रे जंजीरों बांध्योड़ी वे तड़ातड़ टूट नीचे पड़ी और माळा रे प्रताप सतगुरु राजा ने पाछा लाविया। माळा रे पुन प्रताप गुरु महाराज रातों रात राजा मेहर भाटी ने बठूं जैसलमेर ब्याव रे मांयने पेश करियो। और राणी राजा ने देख और मन में बड़ा प्रसन्न होया और कहण लाग्या, महाराज, आपरी कैद छोड़ावण वाळा दूजा नहीं, ए संत ऊभा, इयों रा पग पकड़ो। राजा मेहर भाटी गुरु गरबाजी महाराज रा पग पकड़िया और बोले, महाराज, आज थे जो मांगो, बा चीज थाने मैं देवण ने तैयार हूं, आप मुंडे मांगो तो खरी। बोले, रे भाई, तू कांई मने देई, थारा तो दो हाथ है, और दो हाथ आळो देर कांई न्याल करी, देई तो वो 1000 हाथ आळो जण पूर्ति होई। तू ही मांगतो और मैं ही मांगतो, तू बीरे खनूं मांगे और हूं ही बीरे खनूं मांग लेऊं, तू बीरे खनूं मांग और मने देई, तो मोली टेम किसो पोलियो हो जाए ई देवण वाळे ने, हूं ही बीरे मेन स्विच कनेक्शन करूं। और राजा जिक टेम में पूछ्यो, बोले, महाराज, आप मने कैद तो छुड़ा दी, पण 3 दिन रे मांयने म्हारे लारे 12 आवे और लारे 12 आ और मने पाछो कैद में कर दई। बोले, भाई, गांव रे किनारे नदी री पाळ माथे, तळाव रे पाळ ऊं ढळतो ही म्हारी एक झोपड़ी है, बठे 8-10 म्हारा चेला है और मैं बठे धूणो तापूं। थारे में अबखी पड़े तो तू सीधो म्हारे कुटिया आ जाई और कांई नी करणो। इणे लड़की ने विदा करी है, ब्याव कर और लड़की ने चोखी तरह विदा करी है। और इणे तीसरे दिन राजा मेहर भाटी रे लारे दिल्ली हूं फौज चढ़ाई करी और मेहर भाटी ने पाछो कैद में करण वास्ते दिल्ली जैसलमेर रे कोंकड़ में बड़ण लागा। जिक टेम राजा जैसलमेर रो मेहर भाटी हो जो कांई करे, दौड़ और गुरु गरबाजी महाराज री कुटिया रे मांयने बड़े और बोले, महाराज, केवण लागो, अरे शरणे आयो गुरुजी, प्राण बचाओ। ए शरणे आयो गुरुजी प्राण बचाओ, शरणे आयो गुरु प्राण बचाओ। देव दया मो पे आप करीजो, देव दया मो पे आप करीजो, शरणे आयो गुरुवर मान बचाओ। देर करण री बेला और घणी है, देर करण री बेला और घणी है, दुखड़े री बेला बाबा आप धणी है, दुखड़े री बेला बाबा आप धणी है। ए आप बिना रे अब कौन धणी है, आप बिना वो मेरो कौन धणी है। गुरु गरबाजी महाराज की, झुंझार देदो जी महाराज की। राजा जार शरणे पड़ियो, बोले, हे महाराज, देर करण री बेला और घणी है, आप बिना मेरो कौन धणी है। महाराज, देर करो तो आगे टेम घणो ही पड़ियो है। आपरा चेला कठे, जको मने आज बचावे? बोले, महाराज, थे कहो ने अबखी पड़े तो मारे कने आ जी। गुरुजी कहे, महाराज, अबखी तो पड़ियोड़ी छी, निकली जी कणे होती। बोले, देर करण की बेला और घणी है, और दुख री बेला में बाबा आप ही धणी और कोई धणी नहीं है मेरो। बोले, काई दुख है, बोल। बोले, महाराज, लारे बार आगी, मने हमें मारी। बोले, तू चिंता मत कर, आयो है तो बैठ धूणे माथे। तो जिण टेम में काई गुरु गरबाजी महाराज रा शिष्य गरसी जी महाराज आगीवान, और गरसी जी महाराज ने आदेश दियो, रे भाई गरसी, तू थारे घरे जा और चोखी तरे घरे परिवार ने कह परो और हामी चढ़ाई कर। मेहर भाटी कहे, महाराज, मारे खने फौज घणी। बोले, थारे आली फौज काम दे कोनी। अगर थारे खने फौज होती तू मारे शरण में थोड़ी आतो। पण थारे खने सूरा नहीं। जन नी जणे तो ऐसा जणी का दाता का सूर, का तो रहीजे बोंझड़ी तू मत कमाईजे नूर। जन नी जणे तो ऐसा जणी। बोले भाई, हे काम सूरवीरां रा। ई कलजुग में सूरवीर पाखंडिया घणा। एक माँ ने बेटो के माँ, केणी कोई आ तो पछे 10 जणों रा माथा एकला उड़ाया। लुगाई विचार करियो, भरतार तो मारा ही जो पछे मों छोला थोड़ी धोली ओकरा। रोजी रोजी के एक दिन छत माथे चढ़ परी और आपरे हासू ने बतावे। लड़ाई तो हुवे 1 किलोमीटर उरिया। आप उरिया ही गों रे बाड़ रे गळे जुगो कैर मोटो जिके रूप ढालू खावे। बींदणी हेलो करियो के माजी, थारो बेटो ने देखो केड़ो लड़े। कैर होल्डी पर पूर फाड़ राजियो के आज मैं 20 मारिया, 10 मारिया। अबे के मारो पियो ए सखी री तीखी बारों जाय। खोंडो खसोले कैर मेर फिर फिर पड़ियो ढालू खाय। ओ कोई लड़े खुद होल्डी जरावे। बोले भाई, हरेक रो बस रो सौदो नी। तो उई टेम में गुरुजी गरसी जी महाराज ने केवण लाग्या, गरसी, तने जावण पड़ी। तो गुरु महाराज रे आगे दंडोत कर और गरसी जी महाराज आपरे घरे जावे। घरे जावे तो गरसी जी महाराज री लुगाई और माँ बाप गरसी जी महाराज ने केवण लागे, भाई, अरे गरसी जी ने बरजण लागा, ए बूढ़ा माय अर बाप ओ, बूढ़ा माय अर बाप रे, एकलो मत जावीजे, एकलो रे मत जावीजे। अरे गरसी जी ने बरजे बरजे, हर नगरी रा सारा लोग, नगरी रा सारा लोग, हर घर में बरजे कामणी, ए जी महाराज की। घरसी जी महाराज घरे जा और केवण लाग्या, माँ, आज गुरु गरवा जी महाराज रो आदेश है और मने रण में उतरणो पड़ी। तो पहली लुगायां ही सतधारी और तपधारी, जिकी कहती, बेटा, केवे तने जरणी री माँ, केवे तने जरणी माँ, मत लजाई तू म्हारो दूध। रण में जार पीठ मत बताई, चाहे शरीर में प्राण जावे तो जावे, पण पीठ बतार पाछो मत आई। अबे घरसी जी ने बरजण लागा नगरी रा सारा लोग, हाटों में बरजे बामण बाणिया और बरजे बरजे बूढ़ा मायर बाप, घर में बरजे घरसी जी ने कामणी। लुगाई के, पति देव आप? बोले, जीवता रेवो तो फेर मिलोला, अगर पींजरे में प्राण निकल जावे तो चिंता मत करी ना। लुगाई केवण लागी, हे पति देव, कायर मिनख री लुगाई नी बजणी चाहूं, सूरवीर री लुगाई बजणी चाहूं, अगर प्राण निकले तो चिंता मत करिया ना। तो जिण टेम घरसी जी महाराज घोड़े ने सिणगारे, अर कई देखो राजा री फौज रे सामा जावे और आपरा कुटुंब रा कुलदेव ओ लीनो रे गोंडलियो सिणगार बीरा महाराज जी। अरे लीनो लीनो घोड़लियो, ए सिणगार बीरा म्हारा रे। ओ लीनो लीनो घोड़लियो, अरे सिणगार बीरा म्हारा रे। कमर कटारो बीरा बांधियो, कमर कटारो बीरा बांधियो। ओ किनी किनी याद जगदम्बे म्हारी मैया ओ। ओ किनी किनी याद जगदम्बे म्हारी मैया ए। बेगी आई माता मावड़ी म्हारी, बेगी आई ए माता मावड़ी। अरे सांगिया ए माँ, अरे कुळ री रे देवी माँ, सांगिया मनाई। 52 भैरव 64 जोगण्या संग, 52 भैरव 64 जोगण्या। अरे अकल मार बीरा चढ़िया रे सूरमा, अकल मारी चढ़िया बीरा सूरमा। भाई रे मती रे लजाई जरणी रो दूध जी, कोई मती लजाई जरणी रो दूध जी। बोले घरसी जी महाराज की। केवे, अबे घरसी जी महाराज बठूं रवाने हुए, हाथ जोड़ करे बीनती और सिमरे कुळ री देवी सांगिया। अरे संग चढ़ो नी 52 वीर और चढ़ो संग में 64 जोगणिया। अबे घरसी जी महाराज कमर कटोरो बांध घोड़े पर चढ़ और रवाने हुए। गुरु गरमा जी महाराज ने आगे आर शीश निवावे और गुरु महाराज माथे ऊपर हाथ धरे, बोले, चेला, तू चिंता मत कर, संसार में थारो नांव अमर होवेला, इण नांव ने कोई मिटा नी सकेला। तो जिण टेम में राजा मेहर भाटी केयो, महाराज, म्हारे कने फौज है, कई आदमी तीर हाथे मेलो, हाव एकलो जाई। अर बे कांई ठा कितनी फौज चढ़ाई करी। बोले, चिंता मत करो आप, वांने कांकड़ो एकलो ही छुड़ा दी, मने विश्वास है। तो जिण टेम कई राजा मेहर भाटी ने थोड़ो घमंड आ गयो और राजा भाटी केयो के छत्री वंश हुए बो तो कांई ठा रोक ले, ओ जात रो कुंभावत है महाराज। बोले, रे भाई, भगत बीच पलटे नहीं, जे जुग जाए अनंत, ऊंच नीच घर अवतरे, बो रहे संत को संत। संत री कोई जात नहीं हुए और सूरवीर हुए जको री कोई जात थोड़ी हुए। साधु बनने रे बाद में वीं जात नहीं पूछनी। संतों जात मत पूछो, संतों ने ज्ञान पूछो, तो भवसागर तर जावे। अबे गुरु महाराज आदेश दियो, उण टेम घरसी जी महाराज कर किलकार घरसी जी वठूं चालिया, जाय कांकड़ में डेरा दिया, कांकड़ में जार भालो रोपियो। और सामी अलाउद्दीन री, दिल्ली रो बादशाह हो अलाउद्दीन जिकी री फौज आवे। और घरसी जी महाराज ऊभा ई किलकार मारी, अमल रो उगाव करियोड़ो, जोरदार हाकल मारी। तो जिण टेम में कई अलाउद्दीन री फौज जिको रा थोड़ा ब्रेक लगा। और सेनापति, अलाउद्दीन रो फौज रो जो सेनापति बो आगे और पूछण लागो, भाई कुण है रे? और घरसी जी महाराज के, तने कई करणो, तने कांकड़ पार नी करण दूं। तो जिण टेम में घरसी जी महाराज ने केवण लागा, अरे 900 असवार में तो 900 तलवार है, 900 रे घोड़ा रे, 900 असवार है। हे, 900 ही घोड़ा रे, 900 असवार है। आयो जा पाछो भाई जाई परो रे, तने एकले दोरो घणो मारी सारे। ए आयो जा पाछो जाई परो रे वीरा जाई परो। झुंजार की। चा पाओ भाई हगळों ने, जचूड़ी हाडो हाड क्यों जे मोड़ी पड़ती है। हाँ, हाँ। आंख पितलाई जी वळगटे। बेटी मां हूं हुदरे, बाप कदी नी हुदरे। बेटी मां हूं हुदरे, जेब रे मांयने पैसा हुवे बोने एडो हुदरे। खाली नेतागिरी में कईं आणी जाणी कोनी। जेब रे मांयने पैसा हुवे बोने एडो हुदरे। भजन करियो काया हुदरे रा सभा तो चाह हुदरे। जय रो भीड़ जण बोली। बोले सतगुरु गुरुबाजी महाराज की। हाडो हाड जचोड़ी हेंगों रे, देख लो थे। अमलदारी झेर छानी रे। जचोड़ी सा। दूध फाट जावे मिनके घणे फिरे, थोड़ो ध्यान राखिया। हवे झुंझार घरसी जी महाराज ने केवण लाग्या, भाई, 900 ही ढाल है, 900 असवार, 900 ही घोड़ा और 900 ही तलवार है। जकां रे मांयने मैं 300 आदमी थारे हामे खड़ा, म्हारे राजा कने इतनी फौज है और थारे राजा कने तू एक ही। आयो ज्यां पाछो जाय परो, एकले ने दोरो घणो मारसां। ज्यों बकरी ने बाड़े नी, ज्यों बाड़ दे। आयो ज्यां पाछो जातो रे। तो जिक टेम में बोले रे, कोनी थारो जामण जायो वीर। बोले, थारे हाथे कोई थारो मां रो जायो भाई कोनी। और तू आयो किने भरोसे? घरसी जी महाराज हंस परार केवण लाग्या, मैं कहीजूं जड़ा राम जी मंगलावर रो लाडलो, धरती में करन आयो अमर नाम। जड़े जी मंगलावर रो बेटो हूँ, जैसलमेर म्हारो गांव है और घरसी जी म्हारो नाम है और धरती में अमर नाम करण वास्ते भाई कोई बिरला ही हुवे। संत हुवे जके कोई लाखां में, करोड़ों में एक न का दो। घर घर सिंहों रा टोळा को नी, तू चिंता मत कर। ओवे टेम घरसी जी महाराज ने रीस आई और कह्यो, अरे सुण ले तू म्हारा समाचार, और सूरां रो कांई एकलो। तू के थारे हाथे कुटुंब परिवार कोनी, सूरवीरां रो कांई हाथे एक चाहिए भाई, सूरवीरां ने कुछ नहीं चाहिए। अरे सुण ले तू घरसी जी री बात, सूरां रो कांई एकलो। कर ललकार घरसी जी। अब कांई देखो, अलाउद्दीन रे फौज माथे चढ़ाई करे, अर कांई हमें फौज रा माथा उतारणा हरू करे। अरे खांचे रे कमर कटार सूरमा, खांचे कमर कटार रे, भड़ हड़ रे भालो हाथ में घरसी जी ओ, भड़ हड़ रे भालो हाथ में घरसी जी ओ, ए जी। कमर कटारो खेंचियो और बळे हळ भालो हाथ। अबे गरसी जी महाराज ने दूणी चौगणी रीस आई, उतारण लाग्या बैरीड़ां रा शीश और करियो एक पीठ सूं वार। सेना रो सेनापति हो वो गरसी जी रे जार पीठ हूं वार करियो और धड़ सूं शीश दीनो उतार। अबे धड़ूं शीश उतारियो तो जिण टेम गरसी जी महाराज रे कांई धड़ूं लड़णा शुरू हुया, आंख्यां दो खुली और तलवार ईज गज भर बधगी और मारण लाग्या पापीड़ा ने जाय। कई एक दुष्टी भाग्या, कई एक रण दीनी छोड़ और आपरो शीश रण में नोख्यो। जिण टेम धड़ूं लड़ और बैरियों ने नगरी छोड़ाई, कांकड़ छोड़ा दी और जैसलमेरी कांकड़ खासी लंबी बधाई दी। जिती में गरसी जी महाराज रो धड़ फिरियो। अबे धड़ जा घोड़े ऊपर चढ़ियोड़ा और गुरु महाराज ने जार केवण लागी धड़। तो गुरु महाराज भाटी सिरदारों ने भेळा करिया, जैसलमेर रा जिता भी भाटी सिरदार है सबों ने भेळा करिया और कहे, भाई, और थारे कुल रे वास्ते, थारे कुटुंब रे वास्ते जूझियो है, तो कांई करणो? तो जिण टेम में राजा मेहर भाटी केवण लागो, अरे पूजा नगरी रा सारा रे लोक भाई, पूजा नगरी रा सारा लोक रे, ए सूरज प्रोळ बणे देवी रो। अरे 900 बीघा रे देवां भूमि दान में। अरे भाई 900 बीघा रे देवां भूमि आपने। ये नगर बसईजो आज। ए भलो प्रगट्यो रे कुमावती जात में। ए जी। हाँ, जुग में अमर नाम बापजी, ए धरती में अमर नाम बापजी, नगर जैसलमेर। देव दया गुरु आपरी, चरण निवाऊं शीश। बोले सतगुरु गरवा जी महाराज की। तो राजा मेहर भाटी केवण लाग्यो, बोले, हे गरसी जी महाराज, म्हारे जैसलमेर गढ़ रे मांयने सूरज प्रोळ मैं बणाऊंला थारो देवरो और पूजेला जुग संसार। बोले, सूरज प्रोळ मांयने आपरो मंदिर बणाऊं और आपरी धड़ ने एकदम शांत करो। नगरी में कई गरीब है, तो एकदम शांत गुरु महाराज करिया। और गरसी जी महाराज रो मंदिर बणायो गढ़ जैसलमेर में। सूरज प्रोळ मांयने गरसी जी महाराज रो बड़ो मंदिर बण्योड़ो है। और जिता भी जैसलमेर रा नगर रा लोग है, सगळा गरसी जी महाराज ने माने और अंधेरी तेरस रो मेळो भरीजे। तो कई एक गरसी जी महाराज री कथा गाई, अर कई गरसी जी महाराज री कीर्ति करी। अरे गौरी ब्राह्मण बीरा सोवन थारे आयो। आज की ये रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड, भाई ताराचंद जी सोनी, गांव सिंजगुरु, झुंजार दीदो जी महाराज रे जागण गांव सिंजगुरु में आज झुंजार जी महाराज री रिकॉर्डिंग आपने सिंजगुरु में ताराचंद थाने मिलेला। गौर ब्राह्मण बीरा सोहन थारा गुण गावे, गौर ब्राह्मण बीरा सोहन जस गावे, भीखो रे गावे थारी छावनी, भीखो आयो शरणा मायने। अरे धोली धोली ध्वजा फरुके थारे देवळ में, धोली धोली ध्वजा फरुके थारे देवळ में, हाथ जोड़ी गावां बीनती, हाथ रे जोड़ी करां बीनती। ओ भारी भादरिये में मेळो लागे भारी ओ, भारी भादरिये में मेळो लागे भारी भारी। अरे दूरा रे देसारा आवे यात्री, थारे दूरा देसारा आवे यात्री। झुंजार गरसी जी महाराज की, गुरु गरबा जी महाराज की, झुंजार दीदो जी महाराज की। चाहिए, चाहिए, चाहिए।